मेरे सारे भाण भाइयां ने राम राम और बहू बेटियां ने बहुत आशीर्वाद। बच्चों, ढेर सारा प्यार। आज बच्चों, एक बात सुनियो, एक पिता पे और माँ पे, छोटा सा एक शिक्षाप्रद बात है ये थारी। और मैं आपको बता दूं एक भाई, हम संडे ने पूरा परिवार जैसे वृद्धाश्रम जाते हैं, जाते हैं भाई हम कभी कभी, हर संडे तो नहीं, पर जैसे अपने बच्चे का जन्मदिन है भाई, कोई घर में खुशी है, किसी की हमारी प्रमोशन है, बच्चे की घर में हुई है, तो हम वहीं जाकर अपना वो करते, खुशी जाहिर करते हैं, उधर ही तसल्ली मिलती है भाई। क्योंकि एक दिन उन बच्चों से मिलके और फिर वृद्धाश्रम, अनाथ आश्रम भी और वृद्धाश्रम भी। पर ये आज मैं एक अपने भाई साहब का यथार्थ सत्य, समाज की सच्चाई, क्योंकि मैं जिस तै भी बतला कर आई हूँ, उन्होंने जो अपनी कहानी सुनाई है या व्यथा सुनाई है, मन्ने वही गीत ढूंढना पड़ा है, या तो फिर मैं आप बनाऊँ हूँ। यह मेरे भाई साहब हैं, भाई साहब, आपको कोटि कोटि नमन है। समाज का जो आईना आप पेश कर रहे हो, ये कड़वी सच्चाई है, यथार्थ है। पर मैं इसलिए आपसे खुश हूँ क्योंकि मेरे मन में एक यही वो है बस कि क्यों ऐसा काम है। भाई, अपनी बाझरी है, खूब बाझरी है, पर औरों का दुख नहीं देखा जाता। अब अनाथ आश्रम में वैसे तो कोई जागा नहीं, बताओ कौन चला जागा? उनको धक्के से ले जाके डाला जा रहा है उधर। अब हम ये सुन के आए हैं सारे ही, क्योंकि मैं अभी बच्चों को भी ले जाने लगी, पोतों को भी, उनको भी पता चलना चाहिए, उनके माँ बाप भी बूढ़े होएंगे। अब मेरे बहू बेटे अच्छे हैं तो इनका अभी भरोसा थोड़ी है अपने आगे वाले बच्चों का, इसलिए अपने बच्चों को ज़रूर साथ लेके जाओ, उनको पता चले पिता क्या होता है और माँ क्या होती है। तो हमारे संस्कार तो अभी चले आ रहे हैं, थोड़े बहुत हैं, सैं भतेरे हैं, और आगे का खतरा भी ज़्यादा मंडरा रहा है। तो मैं आज ये एक भाण की व्यथा बता के छोटी सी, फिर अपने भाई साहब का लिखा हुआ, क्या भाई साहब ने कमाल कर रखा है। मैं बनाऊँ है तो मैं भी यही बनाऊँ है, पर मुझे एकदम फिट लग्या। सुनो भाई, किसी को मैं एक भाण ने जो 80-85 साल की है, अब उसने मैं ये पूछूँ हूँ, अक भाण तू क्यूकर आई, के बात बन गई इसी तेरी गेल्या जो वृद्धाश्रम आणा पड़ा? तो वो क्या बता रही है, सुनो। उसके दो बेटे और आदमी है नहीं। दोनों बेटे ब्याह दिए, अलग अलग हो गए। दोनों बहू बतला ली, अक अपनी घर धरती नाम करवा लो, आप इसका नहीं छोड़ना कुछ भी। तो सुनियो विचार, अब ये इनको गुस्सा आता है हमारी बेटियों को, ये, लेकिन ये सच्चाई है। मेरी बेटी चाहे मेरी बेटी है, चाहे और किसी की है, ये सच्चाई है। जब मैं अपने काना तै सुन के आ रही, आँख्या तै देख के आ रही, जब वो क्या बोली रोती रोती, अक मन्ने क्या सोचा, अक मन्ने बुढ़ापे में जमीन कित ले जानी है, सारी उतरवा दी। गाम में, शहर में, एक बेटा शहर में, एक गाम में। वो जो गाम में था वो न्यारा हो गया। अब माँ तो रह गई अकेली, जमीन जायदाद उसकी उतरी ली। भाई हम क्या सोचे हैं, हमने क्या करना जमीन का? पर जो इस तरह के बच्चे हैं उनसे सावधान। बस, तो अभी गीत सुन लो मेरा सच्चाई का। क्यों दुनिया न्यू कह है कि गाम शीशा है, तो गाम शीशा है तो समाज आपै शीशा हो गया। अब ये सारी चीज कोई बुजुर्ग मेरा भाई लिख रहा है इस गीत को, वो क्या ऐसे ही लिख रहा है? वो समाज के सामने पेश करना, झूठी किसी की बात नहीं बोली जाती, वो सच्चाई बोली जाएगी। ये आप लोगों को सुननी ही पड़ेगी, क्योंकि ये आपके फ़ायदे के लिए है, हमारे सब के, आगे वाली हमारी बहू बेटियों के लिए है ये फ़ायदा। हमारे ठीक संस्कार चल रहे हैं हमारे बच्चों के। तो अभी सुनो मेरा गीत बे छोटा सा। पहले तो मेरे बच्चों एक बात सुनो, जैसे मैं भी यो गीत गाऊंगी अपने भाई साहब का लिख्या हुआ, ये मेरा लिख्या हुआ नहीं है। पहले तो ये सुनो, दो लाइन सुनो बच्चों, जिंदगी भर काम आएंगी। जवान बच्चों, जो आजकल शादीशुदा भी नहीं है और भाई हो भी चुकी है तो, क्योंकि तुम पिता बन चुके हो और मेरी बेटी बहू हो, तुम माँ बन चुकी हो, तो अभी ये सुनो कि कितनी ज़रूरी चीज़ है ये, क्योंकि इस पे कोई ध्यान नहीं दे रहा। तो पिता, बच्चों, म्हारे पोता पोती हो, सुनो, एक पिता, पिता कभी नहीं कहते अपने बच्चों को, सब ने पता आप लोगों ने, कभी ये नहीं कहते कि मेरे पास पैसे नहीं हैं। कभी भी, तुम सब ने मालूम है, कभी वो ये नहीं कहेगा कि भाई मेरे पास तो पैसे नहीं हैं। और माँ कभी ये नहीं कहेगी कि मैं तो बीमार हो रही हूँ, मैं तो बीमार हूँ, चाहे वह बीमार भी रही रहो। माँ कभी ये नहीं कहती अपने बच्चों के काम के लिए कि मेरी तबीयत खराब है, चाहे खराब रही रहो। इन्हीं दो झूठ, ये दोनों झूठ हैं। पिता के पास पैसे नहीं होते हैं और माँ की तबीयत भी खराब रहती है, फिर भी उठती है। तो ये लाइन एक ध्यान से सुनियो मेरे प्यारे बहन भाइयों और बहू बेटियों। माँ कभी ये नहीं कहती, तुम भी माँ हो, कि मेरी तबीयत खराब है। इन्हीं दो झूठों के सहारे, इन्हीं दो झूठों की वजह, इन्हीं दो झूठों की वजह आपकी दुनिया सुनहरी बनी हुई है। देखो, ये किसी ने भी, जिसने भी, महानुभाव ने ये लिख्या है, ये कितनी गहरी बात है। देखो, सबको मालूम है बेटा। बस एक और, अच्छे के साथ खूब अच्छे रहो बेटा, जो अच्छा है उसके साथ अच्छे बन के रहो। और कोई बुरा है, जिंदगी या तो बेटे संसार है, अगर कोई बुरा है ना, उसके साथ वैसा ही मत बनना, उसके साथ बुरा नहीं बनना। क्योंकि, सॉरी भाई, क्योंकि हीरे से बेटे हीरा तराशा जा करे। समझ गए ना बच्चों? हीरे से तो हीरा ही तराशा जाएगा, कीचड़ से कीचड़ थोड़ी धोया जाता है मेरे बच्चों। बस ये ध्यान रखना, ये मत सोचना ये बुरा है, इसके साथ बुरा ही हो ले ना। उसकी बातों को हमेशा इग्नोर करो। हो सकता है कोई बुरा करे, कर्म उसका है, वो बुरा कर रहा है, उसका कर्म है। मैं किसी का बुरा नहीं करूँगा, मैं किसी का बुरा नहीं करूँ, ये मेरा अपना धर्म है। वो उसका कर्म है, वो मेरा धर्म है। अभी ये दो बात कैसी कही है, मन शिक्षाप्रद है बच्चों, बहुओं, बेटियों, ये सब के लिए काम की है, क्योंकि सब माँ बनती है बेटी, और भगवान करे सब माँ बने। जब माँ बन जाती है ना हमारे पोतों की, जैसे हमारी बहू हैं, तुम बेटी हो, किसी के घर जा रही हो, जब वो माँ बन जाती है तो देखो अपने बच्चे के लिए कैसे। तो हमेशा ये सोच के चलो, जितना प्रिय तेरा अभी अपना बच्चा है, ये कभी तेरी माँ का तेरा बेटा भी रहा है और है। तो ये सोचने की बात है, बुरा मानने की बात नहीं है। संसार है ये, और मेरा काम है, मन्नै कोई काम नहीं है अभी, मेरे ऊपर कोई ऐसी जिम्मेवारी नहीं है अभी हाल में। और मैं इसीलिए जल्दी जल्दी गाँव के चक्कर लगाती हूँ, क्योंकि ये चीज़ें अभी मन की तसल्ली के लिए किसी का दुख दर्द बांटो और देखो जा जाकर। ये सारी चीज़ें घर घर तो किसी के बेटे, ये समाज है, जाया नहीं जा। वृद्धाश्रम में देखो बस, किसी के घर जाने की ज़रूरत नहीं, वहाँ पर सभी तरह की आई हुई है। उधर तुमने इतनी तसल्ली मिलेगी जाकर, अक कित्ते जाण की जरूरत नहीं है। बस अब ये गीत सुनो, रियल, यथार्थ, सत्य। और कोई बुरा मत मानो, सच्चाई है ये, पर सबकी थोड़ी है या। बार बार कहूँ, सबका कोई मतलब नहीं होता, कुछ होते हैं। सब तो बहुत अच्छे अच्छे बहू बेटे हैं, एकाध एकाध बच्चा हो जाता है बेटे, वो हमारे ही अंदर कमी है, हमारे संस्कारों में कमी रह जाती है। बच्चों का भी हम क्या दोष बताएं। सुनो भाई, बहनों सुनियो बेबे, ये एक म्हारे एरिया में एक या चीज तो है बेबे, कि ये बहुत कम देखी उड़ै मन्नै हमारी तरफ की। सै जरूर एक आधी जो कदे की शहरां में पड़ी है, वो भी उड़ै जा, गामां में फर्क है बे यो। कुछ भी लगा लो, चाहे शर्मा लिहाजां, कोई सामाजिक कुछ भी लाओ, पर सुनो, वृद्ध आश्रम में दो बुढ़िया आपस में बतळाई। मन्नै बता दे भाण मेरी हे, किस दुख में तू आई। वृद्ध आश्रम में दो बुढ़िया आपस में बतळाई। ए मन्नै बता दे भाण मेरी तू, किस दुख में तू आई। सुबक सुबक कै बुढ़िया बोली, एक बूझगी कहाणी है। कदे कदे इस घर की बेबे मैं हुया करूँ थी राणी। सुबक सुबक कै वा कहण लगी, तू सुण ले मेरी कहाणी। ए कदे कदे उस घर की मैं भी हुया करूँ थी राणी। ब्याह दिया बेटा न्यारा हो गया, ब्याह दिया बेटे न्यारा हो गया। बहुड़िया नै मैं ना सुहाई, मन्नै बता दे भाण मेरी तू, किस दुख में तू आई। एकली पोऊं थी, एकली खाऊं थी, एकली पोई, एकली खाई, एकली मैं भी सोई थी। एकली पोऊं, एकली सोऊं ना, आंदे होगी न्यारी ए बन्नो, आंदे होगी न्यारी बन्नो। बेट्यां का ए मन पाड़ दिया, अपणे घर में घर बणा दे, उल्टा खूंटा गाड़ दिया। अपणे आंदे होगी न्यारी बहू ए वा, बेट्यां का ए मन पाड़ दिया। अपणे घर में घर बणा दे, अपणे घर में घर बणा दे, उल्टा खूंटा गाड़ दिया। एकली पोऊं, एकली सोऊं न्यू, एकली पोऊं, एकली सोऊं न्यू, आँख मेरी भर आई। ए, मन्नै बता दे भाण मेरी, किस दुख में तू आई। वृद्धाश्रम में दो बुढ़िया आपस में बतळाई। मन्नै बता दे भाण मेरी, तू कुण से दुख में आई। अपणे नाम करा ली धरती, अपणे नाम करी घर और धरती, बोली इब तू चाली जा। इस घर में ना कुछ भी तेरा, मत ना हमने शकल दिखा। अपणे नाम करी घर और धरती, बोली इब तू चाली जा। इस घर में ना इब तेरा कुछ, हमने मत ना शकल दिखा। धक्के दे के, धक्के दे के बाहर काढ़ दे, धक्के दे के बाहर काढ़ दे, भीतर ते सांकळ लाई। मन्नै बता दे भाण मेरी, तू कुण से दुख में आई। जिस घर में मैं, जिस घर में थी मैं ब्याही आई, आज छोड़ना पड़ गया था। बेटा मेरा कुछ ना बोल्या, गात में नाग सा लड़ गया था। जिस घर में थी मैं ब्याही आई, आज छोड़ना पड़ गया था। बेटा मेरा कुछ ना बोला, गात में नाग सा लड़ गया था। झोला बगाया, झोला बगाया था बहू ने, शर्म कती ना आई। भाई, मनै बता दे बाण मेरी, तू कुण से दुख में आई। सांस मार के, सांस मार के चल दिए बेबे, वृद्धाश्रम पहुँच गए। सांस मार के चल दिए बेबे, वृद्धाश्रम पहुँच गए। मरणा चाहूँ थी कट कै रेल तळे, फिर बदनामी की सोच हुई। सांस मार के चल दी घर तै, वृद्धाश्रम पहुँच गए। मरणा चाहूँ थी कट कै रेल तळे, बदनामी की फिर सोच हुई। मांगेराम मुहाणे के नै मैं भोत घणे समझाए। मनै बता दे बाण मेरी, किस दुख में तू आई। बे बहनों, फेर राम राम। अर बहू बेटियों, ढेर सारा आशीर्वाद। ये सच्चाई पर सब नै बेरा है अक आजकल बच्चे ये भी काम करें, जमीन तरवा ले हैं, पर ये झूठ नहीं है। आंखों देखी बात को तुम झूठ क्यों मानोगी बे? और बे बड़े दुख की बात है, बड़े दुख की बात है। अपने आप से तुम सुन के कुछ भी बात बनाते रहो, वो थारा आजाद भारत है। कुछ कहते रहो और कुछ सोचते रहो अपने आप में, मेरे कोई फर्क पड़ने वाला नहीं। सच्चाई, मेरे दो ही काम हैं, बुजुर्ग, ढोंग पाखंड, 20 बार बता चुकी हूँ, मन्नै तीसरा काम नहीं है। हाँ, राम के भजन गा लूँगी, वो तो सबके लिए समान है। ये जड़ै देखूँगी, उड़ै नहीं हटूँगी, क्योंकि बहुत तकलीफ पहुँचे है। जिसकै लग रही है, उननै जाकर पूछो, कभी घर से बाहर निकल के देखो, भरे पूरे परिवारां की जो माँ उस आश्रम में बैठी है, ये थोड़े दुख की बात है क्या?